अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां जो मेज़बान मेराज हबीब। मुल्क में हिन वक़्तु हिकु भेरो ॿीहर सियासी बुरान में इज़ाफ़ो थी रहियो आहे। इमरान ख़ान पारां इहो ऐलान कयो वियो त जुमे ते हू असेंबली टोड़ींदो ऐं उन खां पोइ स्ट्रेटजी इत्तेहादी हुकूमत पारां बि जोड़ी वई हुई ऐं बेइतमादी रिथ जमा कराई वई हुई ऐं उन बाबति इहो चयो वियो हो त इन सॼे मामले ते इतमाद जो वोट पंजाब जो वॾो वज़ीर वठे, जंहिं एडवाइस खे स्पीकर पारां रद्द कयो वियो आहे। उन गवर्नर जी एडवाइस खे रद्द करण खां पोइ जेको हाणे हिकु भेरो ॿीहर आइनी बुरान बि पंजाब अंदरि नज़र अचे थो। उन खां अलावा इमरान ख़ान पारां सभिनी MPAs खे लाहौर अंदरि रहण जो चयो वियो आहे ऐं मजमूई तौर ते जेका हिन वक़्तु सूरत हाल आहे, इत्तेहादी हुकूमत बि जोड़ टोड़ में मसरूफ़ नज़र अचे पई। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी बि मसरूफ़ नज़र अचे पियो। ही सूरत हाल केॾांहुं वेंदी ऐं उन दौरान ई जेका हिन वक़्तु सूरत हाल नज़र अचे पई, अगरि इमरान ख़ान जो जेको चाहे पियो ऐं इमरान ख़ान जो जेको मुतालबो आहे वाकई हू इलेक्शन चाहे पियो या इन पुठियां के ॿिया सबब आहिनि ऐं हू बार्गेन करणु चाहे पियो, किन मामलनि ते इन सॼी सूरत हाल ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे फोन लाइन ते जॉइन कयो इस्लामाबाद मां सीनियर सहाफ़ी ऐं तजनिगार एजाज़ बहर साहब असां सां गॾु मौजूद आहिनि। असांखे इस्लामाबाद मां ही जॉइन किया है सीनियर सहाफ़ी तजनिगार सिद्दीक साजिद साहब। बहुत शुक्रिया आप दोनों का प्रोग्राम में वक्त देने के लिए। सिद्दीक साहब, मैं आपसे शुरुआत करूंगा, क्या सूरत हाल इस वक्त बन रही है पंजाब के हवाले से और खान साहब इस पूरी सूरत हाल में क्या चाह रहे हैं? बहुत शुक्रिया। जो पंजाब की सिचुएशन है वो बहुत ज्यादा अब कशीदा हो गई है, सियासी तौर पर कशीदा हो गई है, क्योंकि अब से थोड़ी देर पहले जो स्पीकर हैं पंजाब असम्बली के सुल्तान, उनकी जानब से एक रूलिंग जारी की गई है कि कल का जो गवर्नर का बुलाया गया इजलास है एतमाद के वोट के हवाले से वज़ीर आला के को, जिसमें उसने कहा कि एतमाद का वोट लें कल शाम 4 बजे, उस इजलास को उन्होंने गैर आईनी और गैर कानूनी करार दे दिया है और अपनी रूलिंग जो है वो जारी कर दी है। और ये भी कहा है कि इस हवाले से अब जो कल का इजलास होगा उसकी जरूरत ही नहीं है, वो हो ही नहीं सकता क्योंकि वो गैर कानूनी है। और वजह ये बयान की कि चूंकि पंजाब असम्बली का इजलास ऑलरेडी चल रहा है, तो जब इजलास चल रहा हो तो उस वक्त कोई तहरीक अदम एतमाद की तहरीक या एतमाद के वोट का वज़ीर आला को नहीं कहा जा सकता। ये उनका नुक्ता नजर है। लेकिन दूसरी तरफ जो आइन का आर्टिकल है 130 वो बहुत क्लियर है। वज़ीर आला का जिसमें इंतखाब का भी जिक्र है, उसके ऊपर एतमाद के वोट का भी जिक्र है, और साथ ही साथ उसमें ये भी दर्ज है कि उसके ऊपर अगर अदम एतमाद होगा तो वो कैसे होगा, उसकी भी पूरी वजाहत जो है वो की गई है। उसी आर्टिकल 130 में एक नुक्ता है कि अगर गवर्नर की तरफ से एतमाद के वोट के लिए बुलाए गए इजलास के दिन वज़ीर आला एतमाद का वोट नहीं लेता या इससे इनकार करता है, तो स्पीकर फौरी तौर पर आगाह करेगा गवर्नर को और उसके ऊपर कार्रवाई जो है वो होगी। और इसी वजह से आपको याद होगा कि आज जो वजीर दाखिला है राना सनाउल्लाह, उन्होंने ये बात मीडिया से गुफ्तगू में कही कि अगर कल परवेज भाई इतमाद का वोट नहीं लेता तो वो वज़ीर आला नहीं रहेगा। उन्होंने इसी 130 के तहत ही ये नुक्ता उठाया है। लेकिन चूंकि अब यहाँ पे सिचुएशन ये पैदा हो गई कि स्पीकर की एक रूलिंग आ गई, और स्पीकर की रूलिंग जो है वो वैसे तो कहा जाता है कि चैलेंज नहीं की जा सकती किसी कोर्ट ऑफ लॉ में, लेकिन हमारे यहाँ ऐसी रवायात मौजूद हैं। ज्यादा दूर नहीं जाते, डिप्टी स्पीकर कौमी असम्बली कासम सूरी ने एक रूलिंग दी और साइफर के हवाले से, और उन्होंने इमरान खान के खिलाफ जो अदम एतमाद की तहरीक है उसको मुस्तरद किया और रूलिंग दे दी। लेकिन सुप्रीम कोर्ट ने उस रूलिंग को रद्द किया और इमरान खान के खिलाफ अदम एतमाद की तहरीक की कार्रवाई आगे बढ़ाने के अहकाम जारी किए। तो ये अभी मामला जाता हुआ नजर आ रहा है कि कोर्ट में जाएगा, अदालत में जाएगा, और फिर अदालत इसके ऊपर फैसला करेगी कि आया गवर्नर का इख्तियार है कि वो अदम एतमाद के वोट के लिए दौरान इजलास कह सकता है या नहीं कह सकता, और स्पीकर ने जो रूलिंग दी है उसकी क्या हैसियत है, और ये अभी कल का दिन इजलास होगा नहीं होगा, और क्या फिर वज़ीर आला रह सकेंगे परवेज भाई अगर वो एतमाद का वोट नहीं लेते। तो ये सारी सिचुएशन अब जो है लग यही रहा है कि 90 से 95% के मामला अदालत में जाएगा। जी एजाज साहब, अवां ॿुधाए जो जीअं सिद्दीक साहब सूरत हाल ॿुधाई आहे पंजाब जे हवाले सां, ज़ाहिर आहे हिकु भेरो ॿीहर असांखे आइनी बहरान इन सॼी सूरत हाल ते बि नज़र अचे पियो।
अवां छा था सम्झो ही जेका हिन वक़्तु सूरतहाल पैदा थी आहे, इमरान ख़ान जेका पैदा करणु चाहे पियो, उन जा जेके बैकडोर राब्तनि जूं ॻाल्हियूं हलनि पियूं, का इमरान ख़ान खे उतां का तारीख़ मिली सघे थी, या जेका हिकु ॿियो राय इहा बि आहे त इमरान ख़ान ते केस अहिड़ा दाख़िल थियल आहिनि त इलेक्शन खां अॻु में हुनजी नाअहली बि इन सॼे मामले ते थी सघे थी, त उन जे लाइ इमरान ख़ान बार्गेनिंग चाहे पियो अहिड़ी सूरतहाल पैदा करे। ज़ाहिर आहे त हू चाहींदो त पंहिंजी बार्गेनिंग थोरी पोज़ीशन बहितर करे ऐं उन जे लाइ इहे सभु कुझु करे पियो, पर हिकिड़े लिहाज़ सां जेकॾहिं ॾिठो वञे त मां सम्झां थो त उन जे इन फ़ैसिले खे जेके बि हुन हिन महिल ताईं मीटिंग्स कयूं आहिनि पंहिंजे MPs सां, त MPs जो तक़रीबन 80% खां मथे इहो ई फीडबैक आहे त असेंबली टोड़ण जो को फ़ाइदो कोन्हे को, नए सिरे इलेक्शन में वञिबो, इलेक्शन जा पंहिंजा ॾचा आहिनि, मुल्क में लॉ एंड ऑर्डर जो प्रॉब्लम आहे, KP में 16 ज़िला अहिड़ा आहिनि जिते दहशतगर्दी उरूज ते आहे ऐं सीरियस लॉ एंड ऑर्डर जा प्रॉब्लम्स आहिनि, ऐं पंजाब में जो कुझु जेको साउथ वारो पार्ट आहे उहो सैलाब ज़दगा उहे मुतासिर लॻा पिया आहिनि, उहे पंहिंजी जॻह परेशान, सिंध बलूचिस्तान वारा उहे ई परेशान आहिनि। इन खां अलावा इलेक्शन कमीशन जो इहो चवणु आहे त जॾहिं नई सेंसस थींदी आहे त उन खां पोइ हदबंदियूं बि नए तरीक़े सां थींदियूं आहिनि, ऐं हाणे वरी गवर्नमेंट जेको डिजिटल सेंसस ॾे वञे पई त उन जे करे बि जेको आहे त काफ़ी मसइला जेको आहे उहो थी सघनि था। त मां सम्झां थो त इन सॼे माहौल में जहिड़े तरीक़े सां मुआशी तौर ते हालतूं ॾाढियूं जेके आहिनि ख़राबु आहिनि पाकिस्तान जूं, ऐं जेके सिचुएशन आहे उहा अहिड़ी आहे कोन। अॼु बि तव्हां ॾिठो त जेको आहे तक़रीबन 1150 पॉइंट के स्टॉक एक्सचेंज जी 100 इंडेक्स जेको आहे उहा किरी पई आहे, 1500-1600 खां मथे जेको आहे 2-3 ॾींहंनि में इहे हालात थी विया आहिनि, अरबे रुपया माण्हुनि जा उन में ॿुॾी विया आहिनि। त हिकिड़ी जेका अनसर्टेनिटी वारी हिकिड़ी आहे माहौल, त उन माहौल खे ई इमरान ख़ान साहब जो जेके बि उपाउ आहिनि, फ़ैसिला आहिनि पंहिंजी अना या हक़दारमी तहत, त उहो उन सॼे माहौल खे ख़राबु थिए पियो। ऐं तव्हां ॾिसो त इन सॼे गेम जे करे, अनसर्टेनिटी जे करे IMF बि जेको आहे त उहो डिले करे छॾियो आहे पैसा, ज़ाहिर आहे त उहे पाकिस्तान जा फॉरेन रिज़र्व्स जेके आहिनि उहे तक़रीबन जेको आहे त न हुजण जे बराबरि आहिनि। त अहिड़ी सिचुएशन में ज़ाहिर आहे त इमरान ख़ान जेको पंहिंजो जेके बि पता खेॾे थो उन्हनि मां त इहो ई थो लॻे त हू थोरो हिकिड़ी अनसर्टेनिटी क्रिएट करे पंहिंजे लाइ हिकिड़ो फेस सेविंग चाहे थो। हाणे उहो फेस सेविंग केसनि जे ख़ात्मे जी बि थी सघे थी, फेस सेविंग जेको आहे त उहो ॿिए जेको आहे त तरीक़े सां बि थी सघे थी। त उन में बि मुंहिंजो ख़्यालु आहे त जेको फवाद चौधरी हिकु ॿ दफ़ो इशारो ॾिनो आहे त बैकग्राउंड उन्हनि जा राब्ता आहिनि, त हाणे उहे राब्तनि जो छा आउटपुट आहे, आउटकम छा थो थिए, त उन खां पोइ ज़ाहिर त इहो सॼो मामिलो थींदो। पर हिन महिल ताईं त जेके परवेज़ इलाही हुजे या ख़ुदि PTI जा माण्हू हुजनि, उन्हनि जी घणे भाङे राय इहा आहे त असांखे फौरी तौर ते इलेक्शन में न वञणु खपे, इलेक्शन जे लाइ हिकिड़ो पूरो ज़ाहिर ख़र्च खपनि, करोड़े रुपया हिकु हिकु कॉन्स्टिट्यूंसी ते लॻंदा आहिनि, गवर्नमेंट जा बि लॻंदा, उम्मीदवारनि जा बि लॻंदा, ऐं वरी पोइ अल्टीमेटली इलेक्शन खां पोइ जेकॾहिं अचिणो उन ई असेंबली में आहे जिते तव्हांजी हुकूमत आहे ऐं अक्सरियत आहे तव्हांजी, त उनजो तव्हांखे हासिल छा थींदो ऐं कहिड़ो पॉइंट जेको आहे तव्हां हुन मां नई शइ हासिल करणु था चाहियो। त मक़सदु जेको आहे त सॼो आहे सॼी गेम इमरान ख़ान जी ज़ात जे हवाले सां। पोइ हाणे हू कहिड़ो अॻिते हली जेको आहे छा थो करे पियो, पर जीअं सिद्दीक़ साजिद साहब चयो त जेका पंजाब में हींअर जेके हर कलाक में हिकिड़ी नई डेवलपमेंट साम्हूं पई अचे, त अल्टीमेटली इहे सभु मामला वरी वेंदा अनफॉर्चुनेटली कोर्ट जे पासे ई, छो त पॉलिटिकल धुरियूं जॾहिं पॉलिटिकल फोरम ते उन्हनि जा फ़ैसिला न कंदियूं त पोइ डेफिनेटली हिकिड़ो स्पेस तव्हां जेको छॾींदो त उन सां सियासी धुरियुनि खे नुक़सानु ई थींदो। ऐं जेतिरे क़दुरु तालुक़ु आहे तव्हांजे जेको स्पीकर साहिब जी रूलिंग जे हवाले सां हुन ॻाल्हि कई सिद्दीक़ साजिद साहब, त पंजाब असेंबली जा जेके रूल्स आहिनि उहे 18वीं तरमीम खां पोइ शायदि अपडेट न आहिनि। हुन में रूल 20 जे हवाले सां कुझु कानूनी माहिर पॉइंट आउट कनि था त उन जे जेको आहे त बुनियाद ते इहो कयो वियो आहे, पर इन ॻाल्हि ते सभु मुतफ़िक़ आहिनि त जेकॾहिं इजलास हलंदड़ आहे त हलंदड़ इजलास दौरान जेको आहे उहो अदम एतमाद जे लाइ इजलास ॿीहर गवर्नर नथो घुराए सघे। सिद्दीक अब इस पर ये भी बताइएगा, ज़ाहिर जैसे आपने जिक्र किया ये इम्कान मौजूद है कि मामला बिलाखिर जाना अदालतों की जानिब भी इस वक्त जो
آئینی بحران نظر آ رہا ہے. اس کے علاوہ اس وقت اتحادی حکومت کی کیا تیاری ہے؟ خان صاحب نے یہ بھی اپنے ایم پی ایس کو کہا ہے کہ وہ لاہور سے باہر نہ جائیں. جیسے اعجاز صاحب نے ذکر کیا، ہم پہلے بھی ذکر کر چکے ہیں، نہ قافلی یہ چاہ رہی ہے اور نہ ہی پی ٹی آئی کے جو ممبران ہیں وہ چاہ رہے ہیں کہ اس طرح کا معاملہ ہو. تو اس کے لیے اس وقت کیا تیاری ہے اتحادی حکومت کی؟ ظاہر ہے جب خان صاحب اس کو روکنے کی کوشش کر رہے ہیں تو ان کے بھی یہ چیز موجود ہے پی ٹی آئی کے اندر بھی کہ اس وقت استعفے نہ دیے جائیں. دیکھیے، جو اس وقت پی ڈی ایم کی حکومت ہے اس کی پوری کوشش ہے کہ پنجاب اسمبلی جو ہے وہ تحلیل ہونے سے بچے. انہوں نے پرویز لائی کو تو یہ آفر تک کر دی تھی اور چودھری شجاعت اس میں بڑے آگے آئے تھے کہ نون لیگ بھی کو وہی بنا لے گی اور پیپلز پارٹی بھی ماننے پہ تیار ہو گئی تھی. لیکن چودھری پرویز لائی اپنے بیٹے مونس لائی کی وجہ سے اس کا فیصلہ نہیں کر سکے. حالانکہ پرویز لائی کو بڑا کلیئر کٹ میسج جو تھا وہ بعض مقتدر حلقوں کی جانب سے بھی دیا گیا تھا. یہ میسج دیا گیا تھا، ادروائز انہوں نے یہ نہیں کہا کہ آپ ادھر جائیں یا ادھر جائیں. انہوں نے کہا تھا کہ ہم چاہتے ہیں کہ یہ سسٹم جو ہے، جمہوری نظام جو ہے، یہ چلتا رہے، اس میں کوئی رکاوٹ نہ آئے اور جو ہے وہ آپ جو اس وقت جو مزید سیاسی عدم استحکام آ رہا ہے وہ نہ آئے. تو اس کے اوپر پرویز لائی نے کچھ مان بھی چیزیں نہیں تھی. لیکن جب وہ پھر دوبارہ لاہور آئے، اپنے بیٹے سے ملے، عمران خان سے ملے، تو پھر وہ چونکہ سیاسی مستقبل اپنا دیکھ رہے ہیں عمران خان کے ساتھ، اس وجہ سے انہوں نے یہی ڈیسائیڈ کیا کہ اسمبلی جو ہے وہ تحلیل ہونے دی جائے اور پھر عمران خان کے ساتھ مل کر الیکشن لڑا جائے. اور آپ نے دیکھا بھی ہے کہ انہوں نے سیٹ ایڈجسٹمنٹ کے لیے آج ان کی جو کمیٹی کی میٹنگ تھی وہ بھی آج ہو گئی ہے، کاف لیگ اور پی ٹی آئی کی. اب جو آپ اتحادی حکومت کی بات کر رہے ہیں، اس زرداری صاحب وہاں پہ موجود ہیں، جو شجاعت صاحب وہاں پہ موجود ہیں. وزیر اعظم نے آج بھی اجلاس کی ویڈیو لنک کے ذریعے صدارت کی ہے. لاہور میں اجلاس ہوا تھا، اسی میں یہ چیز طے پائی تھی کہ کل ہر حال میں جو تھا وہ عدم اعتماد کی کارروائی جو ہے، جو اعتماد کا ووٹ لینے کے حوالے سے کارروائی جو ہے اس کو آگے بڑھایا جائے گا. اور اگر اعتماد کا ووٹ پرویز بھائی نہیں لیتا تو پھر وہ وزیر اعلیٰ نہیں رہیں گے. اب وہ نہیں رہیں گے تو اس کے لیے کیا اختیار استعمال کریں گے، ان کا وزیر اعلیٰ ہاؤس میں جانا کس طرح بند کریں گے. لیکن ایک چیز میں آپ کو بتا رہا ہوں کہ اس وقت جو پنجاب کی بیوروکریسی ہے، خاص طور پر جو اعلیٰ افسران ہیں، وہ کسی طور پر بھی جو پی ٹی آئی کی وہاں پہ حکومت ہے اس کے احکامات کو اتنی زیادہ اہمیت نہیں دے رہے. وہ زیادہ تر چیزوں کو دیکھ رہے ہیں کہ وفاقی حکومت جو ہے وہ وہاں پہ کیا اقدام کرتی ہے، کیونکہ جو آئی جی اور چیف سیکرٹری آپ کو پتا ہے وہ وفاق کے نمائندے کے طور پر وہاں پہ کام کرتے ہیں. اور دوسری بات، وہاں پہ سیدھی سی بات ہے کہ جوڑ توڑ کا عمل بھی جاری ہے، اثر زرداری سب تیاری والا فارمولہ بھی چل رہا ہے. اصل ایشو ہے وہ 10 اراکین جن کا تعلق کاف لیگ سے ہے، وہ جس طرف بھی چلے گئے تو جو ہے وہ ان کا پلڑا بھاری ہوگا اور اس کے لیے ان کو فیصلہ کرنا اپنے پارلیمانی لیڈر کا. اور پچھلی مرتبہ بھی یہ ہوا تھا، سپریم کورٹ نے کہا تھا چونکہ پارلیمانی لیڈر چودھری شجاعت نہیں کوئی اور تھا تو وہ اس وجہ سے حمزہ کی حکومت فارغ کر دی تھی. اب کیا آپ کو پارلیمانی لیڈر انہوں نے تبدیل کیا ہے، کیا فیصلہ کیا یا کیا نہیں کیا، اس کے اوپر بھی ابھی 2-3 رائے جو ہے وہ سامنے آ رہی ہیں. یہ تمام تر چیزوں کو دیکھا جانا اس وجہ سے بھی بہت ضروری ہے کہ وہاں پہ آئین اور قانون اپنی جگہ کے اوپر، سیاست پوری طرح ہو رہی ہے اور اس کا نتیجہ پورے ملک کو بھگتنا اس وجہ سے پڑ رہا ہے کہ جو کچھ پنجاب میں ہوتا ہے اس کا مرکز پہ اور ملک پہ اثر پڑتا ہے. کیونکہ پنجاب آپ کے ملک کا 65% پاپولیشن کے حوالے سے، سیٹوں کے حوالے سے جو مرضی آپ بات کر لیں، وہ وہاں پہ ایک بڑا صوبہ ہے اور وہاں پہ جو بھی ڈیولپمنٹ ہوتی ہے پورے ملک کے اوپر اثر انداز ہوتی ہے. اس لیے سب کی نظریں جو ہے وہ پنجاب پہ ہیں اور اس کو بچانے کی کوشش اس وجہ سے بھی یہ کر رہے ہیں آصف زرداری اور سارے لوگ. یہاں تک ہو گیا کہ اب تو وزیر اعلیٰ کی بھی ڈسکشن ہونے لگ گئی کہ انہوں نے نون لیگ کو پیچھے کر دیا اور انہوں نے یہاں تک کہا کہ پیپلز پارٹی کا وزیر اعلیٰ آ جائے اور چودھری شجاعت نے بھی اس کی سپورٹ بھی کر دی. لیکن ساتھ ہی ساتھ میری اطلاع کے مطابق جو 10 میں سے 6 لوگ ہیں وہ چودھری شجاعت کے ساتھ رابطے میں آ چکے ہیں اور لیکن پیپلز پارٹی کا دعویٰ ہے کہ 10 میں سے 9 لوگ ہمارے رابطے میں کاف لیگ کے آ چکے ہیں تو وہ تو یا تو ہمیں ووٹ دیں گے یا پھر وہ اعتماد کے ووٹ کے دوران غیر حاضر رہیں گے. اب یہاں پہ بھی کانسٹیٹیوشن میں وہ ایک لکونہ ہے کہ جب اعتماد کا ووٹ وزیر اعلیٰ لے گا تو جو ووٹ اس کو نہیں دے گا کیا اس کے اوپر 62 اور 63 لاگو ہوگا، وہ نااہل ہوگا یا نہیں، اس کا کوئی ذکر نہیں ہے آرٹیکل 130 میں. ہاں البتہ جب عدم اعتماد کا ووٹ ہوگا اس میں اگر وہ غیر حاضر رہتا ہے تو پھر اس کے خلاف جو ہے وہ کارروائی ہو سکتی ہے. تو یہ والی چیزیں بھی جو ہیں
वो मद्देनजर रखना बहुत जरूरी है। जी एजाज साहब, इहो ॿुधाए जो ज़ाहिरा सिद्दीक़ साहब तफ़सीलन पंजाब जी सूरत हाल साम्हूं रखी, मजमूई तौर ते जे हिन वक़्तु मुल्क जी सूरत हाल खे ॾिसिजे, अवां जीअं अॻु में ज़िक्र कयो, हिकु सूबे में असांखे दहशतगर्दी जी उभरंदी लहर नज़र अचे पई ऐं ॿ सूबा हिन वक़्तु ॿुॾल आहिनि ऐं असांखे साॻी सूरत हाल पंजाब जे सराइकी बेल्ट में बि नज़र अचे थी। मजमूई तौर ते जेका महांगाई आहे मुल्क में उहा वधे पई ऐं मईशत जो इहो हाल आहे जो असां बैंकरप्ट थियण जे वेझो वञी पुगल आहियूं। उन सां गॾोगॾु असां इहो ॾिसूं था त रोज़ को न को सियासी बुरहान मुल्क अंदरि पैदा थिए थो। त आख़िर अवां छा था सम्झो त छा इहो सियासी पार्टियूं कॾहिं सम्झंदियूं त कहिड़े तरीक़े सां अॻिते मुल्क खे हलाइणो आहे, जॾहिं एस्टेब्लिशमेंट बि इहो वाज़े कयो आहे त हू इन सॼी सूरत हाल में न्यूट्रल आहिनि। ऐं मूंखे लॻे पियो त हीअ जेका सॼी हिन वक़्तु सियासत थिए पई, ख़ासि तौर ते इमरान ख़ान जी, उहा थिए इन जे करे पई त ईंदड़ इलेक्शन में किथां के गारंटीज़ वठजनि, किथां का उहा मदद हासिल कजे जेका मदद 2018 में PTI खे मिली हुई। उहो त मुंहिंजे ख़्याल त मुश्किल ई थो नज़र अचे त का उन लेवल जी ओनरशिप PTI खे का मिले उन्हनि सर्कल्स मां। ऐं बाक़ी रही ॻाल्हि त जेको मौजूदा सिचुएशन आहे उन में तव्हां ॾिसो त सवाइ इमरान ख़ान जे ॿिया सभु हिकिड़े पासे आहिनि ऐं उहे हिकिड़ी ॻाल्हि कनि था। इमरान ख़ान जेको आहे उन में रोलो अटकायो वेठो आहे त इमरान ख़ान साहिबु जेको आहे सभु हरबा हिन महिल ताईं आज़माए ॾिठा आहिनि। हू पाण जेको आहे त हिकिड़ी घड़ी जी करप्शन करे थो, ज़ेवरनि जी जेको आहे त उन में अंडर वैल्यूज़ डिक्लेयर करे ऐं उहो खणी थो वञे घर, हुन में पहुचाए नथो, त उहे अख़लाक़ियाती तौर ते करप्शन आहे। उहा हुनखे करप्शन नज़र नथी अचे, ॿियनि खे सभिनी खे चोर थो सॾे। त जेको इमरान ख़ान साहिब जी फिनामिना आहे PTI जी, जॾहिं खां वठी हीअ पार्टी आई, उन्हनि जेको कारकंद जो ऐं सियासत में जेको थोरो घणो हिकिड़ो रख रखाव लिहाज़ हूंदो, उहो कल्चर ई तब्दील करे छॾियो आहे। त उन जे करे हाणे सियासी पार्टियुनि में बि जेको आहे त हूअं बि ॾिठो वियो आहे त को एतिरो को ख़ासि जेको आहे त न रहियो आहे त को पंहिंजे पार्टी पॉलिटिक्स खां या ज़ाती इंट्रस्ट खां मथां थी के फ़ैसिलो कजनि। त उन में नून लीग जो तव्हां ॾिठो त वोट को इज़त दो वारो मामिलो नारो छा थियो, उन जा नतीजा उन खां पोइ जहिड़े तरीक़े सां आज़म नज़ीर तारड़ जेको आहे उहो जुडिशल कमीशन मां ज़ोरी जेको आहे त उहो चीफ जस्टिस जे हामी जूनियर जजनि खे वोट करण में जेको आहे त ज़ोर उन ते दबाव विधो हुयो। त मुंहिंजो चवणु मक़सदु त अञा ताईं उहा मेच्योरिटी न आहे त हिकिड़ो जेको नेशनल काज़ आहे, जो नेशनल इंट्रस्ट आहे या जेको पब्लिक इंट्रस्ट आहे, उन में शयुनि खे रखी ऐं पोइ फ़ैसिला कया वञनि। त हिते अञा ताईं असां उहो इनफ़रादियत वारे ऐं ज़ाती पंहिंजे फ़ाइदनि जे जेको आहे उनजे गिर्द तव्हांजी सॼी सियासत घुमे थी। पोइ चाहे इमरान ख़ान हुजे, चाहे ॿियूं धुरियूं हुजनि, पोइ बज़ाहिर खणी उहो पोस्टर थोरो घणो खणी कहिड़ो बि रखनि, पर अंदरूने खाना अल्टीमेटली उनजो जेका एंड आहे उहो अची उनजे पंहिंजे पर्सनल इंट्रस्ट जे चौधारी सॼी सियासत फिरे थी। जी पंजाब बिल्कुल एजाज साहब, अवां जो पॉइंट अचियो। सिद्दीक साहब, आप ये बताइएगा जो इस वक्त हम अगर सूरत हाल को देख लें, मुआशी सूरत हाल, उसमें हमें कोई बेहतरी नजर नहीं आ रही। इसी तरह से दहशतगर्दी की उभरती हुई लहर हमें नजर आ रही है। तो बार बार ये सियासी बहरान सामने आने की वजह से भी मजमूई तौर पर मुल्क को नुकसान हो रहा है। तो क्या आपको इस सूरत हाल से नजर आ रहा है खान साहब ने जो ये सूरत हाल इस वक्त पैदा की है, क्या वो चाह रहे हैं कि आने वाले दिनों में कोई गारंटीज मिलें उनको, केसेस उन पर बने हुए हैं, या उसके अलावा भी कोई आपको चीज इस वक्त नजर आ रही है? देखिए, जो एजाज साहब ने बात की है बिल्कुल दुरुस्त बात की है कि इस वक्त किसी के नजदीक कौमी मफाद जो है वो उसको अवलियत हासिल नहीं है। ज़ाहिर है इनका एक अपना तजर्बा है, सारी दुनिया इनको भी पता है कि पाकिस्तान में सियासत जो है वो किस तरह होती है। अभी जिस तरह एजाज साहब ने बात की स्टॉक मार्केट की, बिल्कुल, और आप जो बात कर रहे हैं इकानमी की, वो आपके सामने है कि सूरत हाल क्योंकि वाज़ेह नहीं है और ये जो अदम इस्तेहकाम है ये मुसलसल बढ़ रहा है और इसकी परवाह किसी को नहीं है। एक तरफ जिद है, ये जिदों का मामला आ गया है, सियासी और जाती मफादात ने कौमी मफादात के ऊपर जो है गलबा हासिल कर लिया है। एक तरफ जिद है कि हमने इलेक्शन नहीं करवाने, हम वक्त पर ही करवाएंगे बल्कि 1 साल आगे ले जाएंगे। एक तरफ जिद है कि असम्बलियां तहलील करो, 90 दिन के अंदर इलेक्शन करवाओ, और साथ धमकी दी जाती है कि ये न्यूट्रल के लिए इम्तहान है।
अच्छा ये भी एक नया ड्रामा है। एक तरफ कहते हैं कि न्यूट्रल्स जो हैं वो न्यूट्रल्स रहें, दूसरी तरफ उन्हीं न्यूट्रल्स को कहते हैं कि आपके लिए इम्तहान है। वो कहते हैं भाई हम गैर सियासी हो गए, हमें इसमें मत घसीटो, लेकिन वो कह रहे हैं नहीं जी अब आपको इम्तहान में जो है वो पूरा उतरना है। ये वो खान साहब के यू टर्न कोई नई बात तो है नहीं, वो आपको पहले से बेहतर पता है। वो हर रोज उनकी स्टेटमेंट जो है बदल जाती है। खान साहब के ऊपर जो केसेस की बात है या वो है, जितनी भी सारी चीजें देखें ये इनके अपने नुकसान में है। ये पंजाब असम्बली तोड़ेंगे, खैबर पख्तूनख्वा असम्बली तोड़ेंगे, तहलील करेंगे, तो खान साहब मैं आपको बड़े दावे से बता सकता हूँ कि खान साहब जो है वो किसी न किसी केस में पकड़े जाएंगे। वो या फिर उसके आगे तो इधर से पंजाब हुकूमत खत्म हो गई, उधर से फिर खैबर पख्तूनख्वा भी खत्म होगी, फिर जाएंगे कहाँ पे? पकड़े जाएंगे, अदालतों से बेशक जमानत ले लें या अस्पताल दाखिल हो जाएंगे, ये चीजें चलेंगी। तो वो खान साहब जो है वो पूरी जिद लगाकर बैठे हुए, उनको सिर्फ एक है जिसकी वजह से वो सारा खेल खेल रहे हैं, वो बात हमें माननी पड़ेगी। वो है इस वक्त उनके साथ पब्लिक की सपोर्ट, सच्ची है झूठी है जितनी भी है, लेकिन लोग उनको उनके बयानिए के पीछे जो है वो बात करते हैं। हालांकि कल से उनकी मुख्तलिफ ऑडियोज जो है वो कोई गैर इखलाकी किस्म की मुबैना ऑडियो वो सामने आ रही हैं। जो भी आप उसको रंग दे रहे कि वो जुड़ी हुई हैं या नहीं है, या सारी वो जिस तरह की भी है, लेकिन वो बंदा सुन नहीं सकता, आगे किसी को भेज नहीं सकता, तो इस तरह की है। तो वो चीजें भी आना शुरू जो है वो हो गई हैं। इसका नुकसान कितना होता है, असर होता है, नहीं होता, उसके बावजूद इमरान खान सिर्फ यही चाह रहा है कि इलेक्शन हो और मैं इलेक्शन ज़ाहिर है वो किसी भी हाल में किसी भी सूरत में यही चाह रहे हैं कि इलेक्शन हो। बहुत शुक्रिया आपका सिद्दीक साजिद साहब, एजाज साहब, अवां जी वॾी महिरबानी ज्वाइन करण जे लाइ। जेका हिन वक़्तु सूरत हाल नज़र अचे पई, हिकु भेरो ॿीहर पंजाब में आइनी बुहरान पैदा थियण वञे पियो ऐं उन खे बुहरान खे पैदा करण में खान साहब जो वॾो किरदारु आहे। उन बाबति छा थींदो ऐं ही जेको आइनी बुहरान पैदा थियो आहे उन ते कानूनी राय कहिड़ी आहे, उन बाबति पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं वक़्तु ब्रेक जो असां सां गॾु। वेलकम बैक नाज़रीन। पंजाब में जेका हिन वक़्तु सूरत हाल पैदा थी आहे उते हिकु भेरो ॿीहर आइनी बुहरान पैदा थियो आहे। मुस्लिम लीग नून पारां इहो चयो वियो हो त पंजाब जो वॾो वज़ीर एतमाद जो वोट वठे ऐं गवर्नर पारां उहा समरी मोकिली वई पंजाब जे स्पीकर ॾांहुं, ऐं पंजाब जे स्पीकर हाणे उहा समरी वापसि मोकिली आहे, जंहिंमें उन इहो मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे त हलंदड़ इजलास दौरान गवर्नर एडी एडवाइस नथो करे सघे। पाण हिन बाबति प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु फोन लाइन ते जॉइन कयो आहे नामेरा कानूनी माहिर आहिनि, अॻूणा पाकिस्तान बार काउंसिल जा वाइस चेयरमैन आहिनि मोहतरम जनाब अमजद अली शाह साहब। शाह साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। शाह साहब बहुत शुक्रिया ज्वाइन करने के लिए। सबसे पहले तो ये बताइएगा, ज़ाहिर है जो इस वक्त एक पंजाब के अंदर सूरत हाल पैदा हुई है, मुस्लिम लीग नून की जानिब से ये कहा गया था कि पंजाब के वजीर आला एतमाद का वोट लें, फिर वो गवर्नर ने समरी भेजी स्पीकर पंजाब असेंबली को, उसने ये कहकर वापस कर दी है कि इजलास इस वक्त जारी है और जारी इजलास के दौरान ये एडवाइस जारी नहीं की जा सकती। तो इसकी कानूनी पोजीशन क्या है? ऐसा है कि आइन के आर्टिकल 130 सब आर्टिकल 7 के तहत जब भी गवर्नर ये महसूस करे कि इस वक्त वजीर आला जो है वो अक्सरियती अरकान का कॉन्फिडेंस नहीं रखते, तो वो उन्हें कह सकता है कि आप कॉन्फिडेंस का वोट लें। और उसमें बड़ा क्लियर कट लिखा हुआ है कि किसी भी दिन, इवन की छुट्टी वाले दिन भी वो कह सकते हैं, और इवन के प्राइवेट मेंबर बिल का जो दिन होता है उस दिन भी कह सकते हैं, और उसके लिए वो उनको टाइम इजलास का जो भी है वो देकर भिजवाएंगे। और अगर चीफ मिनिस्टर ये वोट नहीं लेता, जैसे अभी चीफ मिनिस्टर साहब उसने स्पीकर साहब ने कह दिया, तो चीफ मिनिस्टर रहेगा ही नहीं, क्योंकि वो इस एडवाइस के बाद जो इस वक्त उन्होंने भेजी है डायरेक्टिव गवर्नर ने, उनके मुताबिक अगर ये वोट नहीं लेते कॉन्फिडेंस का, तो प्रिज्यूम किया जाएगा कि इनके पास अक्सरियत का एतमाद नहीं है और ये फिर वजीर आला नहीं रहेंगे। अच्छा, और आइन में कोई ऐसी बात नहीं लिखी कि एक इजलास चल रहा है और दूसरा नहीं बुलाया जा सकता, ऐसी कोई बात भी नहीं है। अच्छा शाह साहब, इस वक्त तो इसमें साहब का मौकफ ठीक नहीं है।
اس میں سر یہ بتائیے گا، ظاہر جو آپ نے آئینی ایک پوزیشن سامنے رکھی، تو کیا اس وقت جب یہ اعتماد کا ووٹ اس وقت کہا گیا ہے گورنر کی جانب سے اور اسپیکر کو یہ سمری بھجوائی گئی ہے، تو اس کے دوران پنجاب کے جو وزیر اعلیٰ ہیں وہ اسمبلی بھی نہیں توڑ سکتے؟ یہ اختیار بھی ان کے پاس موجود نہیں آئینی طور پر، جبکہ ان کو کہا گیا ہو کہ آپ کو ووٹ لینا ہے؟ اسمبلی توڑنے کا اختیار ان کے پاس اس لیے نہیں ہے کہ ساتھ ہی نو کانفیڈنس موو بھی آ گئی ہے. نو کانفیڈنس موو جس وقت آپ کے خلاف آ جائے تو پھر آپ اسمبلی بھی نہیں توڑ سکتے. اب اس وقت پوزیشن یہ ہے کہ گورنر نے وزیر اعلیٰ سے کہا کہ آپ اعتماد کا ووٹ لیں. وزیر اعلیٰ نے وہ ووٹ لینا ہی لینا ہے، اگر نہیں لیں گے تو وہ سیز کر جائیں گے ایز اے وزیر اعلیٰ. اگر وہ لے لیتے ہیں تو پھر وہ سامنا کریں گے عدم اعتماد کا. اسپیکر اور ڈپٹی اسپیکر کے خلاف بھی اس وقت وہ نو کانفیڈنس موو جو ہے وہ بھی ٹیبل ہو چکی ہے. تو ایسی صورتحال میں سوائے ووٹ آف کانفیڈنس لینا اور نو کانفیڈنس پہ ووٹنگ کرانے کے علاوہ ان کے پاس کوئی چارہ کار نہیں ہے، اور اگر یہ کریں گے تو وہ انلیگل یا غیر قانونی کام ہی کریں گے. شاہ صاحب، ظاہر وہ ہم نے ایک پی ٹی آئی کی پریکٹس دیکھی ہے، ہم نے نیشنل اسمبلی میں بھی یہ صورتحال دیکھی، اسپیکر اور ڈپٹی اسپیکر نے کس طرح سے پھر رولنگ دی جب ووٹ آف نو کانفیڈنس کے لیے ووٹنگ ہونی تھی. وہاں پر یہ صورتحال میں اس وقت پنجاب کے اندر نظر آ رہی ہے. تو اس کے بعد کل کے لیے کہا گیا تھا گورنر کی جانب سے کہ کل کے دن تک جو ووٹ ہے اعتماد کا وہ لینا ہے پنجاب کے وزیر اعلیٰ کو، جبکہ وہ ایڈوائس واپس کر دیے اسپیکر پنجاب اسمبلی نے. تو یہ معاملہ فائنلی ہمیں جاتے ہوئے امکان یہی نظر آ رہا ہے 90% کہ اب بھی یہ معاملہ عدالتوں کی جانب جائے. تو اس حوالے سے بتائیے گا پھر وہاں پر کیا صورتحال بن سکتی ہے اور کس کا پلڑا بھاری آپ کو نظر آ رہا ہے اس وقت؟ جی مجھے تو دیکھیں یوں لگ رہا ہے کہ آئین میں جو کچھ لکھا ہوا ہے نا اس کے مطابق تو گورنمنٹ جو یہ اس وقت گورنر کی جو ایڈوائس ہے یا پی ڈی ایم کے جو سٹیپس ہیں وہ تو ٹھیک جا رہے ہیں. اس وقت جو پی ٹی آئی ہے ان کا یہ مسئلہ ہوگا کہ اگر کل 4 بجے تک وزیر اعلیٰ نے ووٹ آف کانفیڈنس نہ لیا کسی بھی بہانے سے تو وہ سیز کر جائیں گے ایز اے چیف منسٹر. تو پھر میرا خیال ہے وہی جائیں گے پھر عدالت کہ مجھے غلط نکالا ہے. تو اس کا کیا طریقہ کار ہوگا؟ اس کا یہی ہوگا کہ گورنر جس وقت ان کو ڈی نوٹیفائی کر دیں گے وزیر اعلیٰ سے کہ انہوں نے اعتماد کا ووٹ کہنے کے باوجود نہیں لیا. جب وہ ڈی نوٹیفائی ہو جائیں گے تو پھر یقیناً اس ڈی نوٹیفیکیشن کے خلاف وہ سپریم کورٹ میں یا ہائی کورٹ میں جائیں گے. اچھا، اور تب تک پنجاب کی حکومت کس طرح سے چلے گی؟ کیونکہ اب تو پنجاب کے پھر اندر وہ گورنر جو ہے وہ ٹیمپریری کوئی وہ ارینجمنٹ کریں گے نا. ٹھیک ہے. تو سر اسی دوران پھر اگر ووٹ آف نو کانفیڈنس کی بات آتی ہے یا پھر مسلم لیگ نون کی جانب سے بھی کوئی امیدوار سامنے آتا ہے تو اس پر بھی ووٹنگ نہیں ہو سکتی جب تک یہ معاملہ عدالتوں میں چلے؟ مطلب اگر عدالتیں اسٹے کر دیتی ہیں تو پھر نہیں ہوگا. پھر لیکن گورنر تو ان کا جو ہے صوبہ تو وہ کیا اسے کہتے ہیں کہ بغیر سربراہ کے نہیں چھوڑا جا سکتا. گورنر راج ہوگا یا کوئی ٹیمپریری ارینجمنٹ ہوگا جو بھی ہوگا. اچھا، اس کا مطلب ہے جب یہ عدالتوں میں معاملہ اگر جائے گا بھی تو بھی اس معاملے کے اوپر گورنر نے کوئی کردار ادا کرنا ہے پنجاب کے اندر؟ جی ڈیفینیٹلی گورنر نے تو کرنا. ٹھیک ہے. آخر میں سر یہ بھی بتائیے گا، ظاہر جو یہ صورتحال ہمیں اس وقت ایک بار پھر سے پنجاب کے اندر نظر آ رہی ہے. ہم نے ایک صورتحال دیکھی تھی جب یہی معاملہ نیشنل اسمبلی میں آیا، پی ٹی آئی کی حکومت اس وقت ختم ہوئی، عدالتوں کے حوالے سے جو معاملات پھر سامنے آئے. اس وقت خان صاحب کے اوپر جو کیسز چل رہے ہیں، آپ کی کیا رائے ہے؟ قانونی طور پر آپ کیا سمجھتے ہیں وہ ایسا کون سا کیس ہے جو ان کے لیے آنے والے دنوں میں خطرناک ثابت ہو سکتا ہے؟ کیونکہ ایک رائے یہ بھی ہے کہ اس وقت خان صاحب اسی لیے پریشر بڑھا رہے ہیں کیونکہ ان کو خطرہ ہے کہ آنے والے الیکشن میں ہو سکتا ہے وہ نااہل ہو، وہ ان کو فارغ کر دیا جائے. اچھا ایک میں یہ آج کا جو واقعہ ہوا ہے نا یہ اس وجہ سے ہوا ہے کہ اگر اس وقت ڈپٹی اسپیکر کے خلاف جب سپریم کورٹ نے کہہ دیا کہ اس کی رولنگ انلیگل ہے، غلط تھی، آئین کے خلاف تھی، تو اس کے خلاف کارروائی ہونی چاہیے تھی. اس کے خلاف کارروائی نہ ہونا آج یہ حالت ہے. مطلب آپ ایک آدمی غیر قانونی کام کرتا ہے اور اس کی سزا اور جزا اس کو نہیں ملتی
تو پھر باقی بھی انکریج ہوتے ہیں. یہ پی ٹی آئی کا جو رواج انہوں نے قائم کیا ہے، یہ رواج اس وقت تک قائم رہے گا جب تک کہ ایسے لوگ جو غیر قانونی کام جان بوجھ کے کر رہے ہیں ان کو سزا نہیں ہوتی. تو ان کو سزا ہونی چاہیے. اور دوسرا یہ ہے کہ عمران خان صاحب کے خلاف جو کیسز چل رہے ہیں ڈیفینیٹلی میرٹ پر ہی ان کا فیصلہ ہوگا، کہ جیسے فارن فنڈنگ ہے، جیسے توشہ خانہ ہے، یا باقی ان کے خلاف جو ریفرنسز وغیرہ گورنمنٹ نے ڈالے ہیں، تو اس میں ان کے نااہل ہونے کے بہت زیادہ چانسز ہیں. اور ہمارے ملک میں سب سے بڑا مسئلہ یہ ہے کہ ہماری عدالتیں ویسی آزاد عدالتیں نہیں ہیں جیسے کہ باقی دنیا میں. یہاں پر ایک نہ ایک ان پر سایہ موجود رہتا ہے اور ہم ان کے فیصلوں کو اتنا آزاد محسوس نہیں کرتے. جیسے پچھلی بھی گورنمنٹ کے حوالے سے انہوں نے آئین سے بڑھ کے اکثریتی رائے آ گئی تھی کہ جی، جیسے نواز شریف صاحب والے کیس میں انہوں نے کہا جی تا حیات، کیونکہ نائلی کا کوئی ٹائم نہیں دیا ہوا تو لہذا تا حیات ہے. مطلب وہ آئین خود ہی لکھ دیتے ہیں، تو وہ کسی دباؤ میں لکھتے ہیں، وہ ایسا نہیں ہے کہ وہ سمجھتے نہیں ہوں گے. تو میرا تو اب حالات مجھے ایسے ہی لگتے ہیں کہ عمران خان صاحب کو فارغ کریں گے، لیکن میں اس کو اچھا نہیں سمجھتا کہ ہماری جو پولیٹیکل قیادت ہے ان کو اس طرح سے ٹیکنیکلی ناک آؤٹ کیا جائے. بہت شکریہ آپ کا امجد علی شاہ صاحب. تھینک یو سو مچ سر پروگرام میں جوائن کرنے کے لیے. जेका हिन वक़्तु सूरत-हाल पैदा थी आहे आइनी तौर ते जेके इख्तियार आहिनि उहे हिन वक़्तु गवर्नर वटि मौजूदु आहिनि. उहो वज़ीर आला खे कंहिं वक़्तु बि चई सघे थो त एतमाद जो वोट असेंबलीअ खां वठे, ऐं उहो चयो वियो हो गवर्नर पारां वज़ीर आला खे जेका एडवाइस मोकिली वई हुई स्पीकर खे, ऐं अॼु उहा एडवाइस पंजाब जे स्पीकर पारां इहो चई वापसि कई वई आहे त हलंदड़ इजलास दौरान गवर्नर इन क़िस्म जी का बि एडवाइस जारी नथो करे सघे. ऐं सुभाणे जो ॾींहुं ॾिनल हो गवर्नर पारां त अरबा ॾींहं ताईं वोट वठिणो आहे एतमाद जो परवेज़ इलाही खे, ऐं उहो जेको मामिलो आहे हिन वक़्तु हिकु भेरो ॿीहर अदालतुनि में वेंदे नज़र अचे थो. ऐं ॾिसणो इहो आहे त हाणे स्ट्रेटजी ॿिन्ही तरफ़नि खां कहिड़ी हुजे थी, ऐं हिकु भेरो ॿीहर बाल अदालतुनि में वटि मौजूदु आहे. ऐं उन में इहो बि ॾिसणो आहे त इन स्ट्रेटजी खां अलावा वफ़ाक़ी हुकूमत ख़ासि तौर ते आसिफ अली ज़रदारी जा जेके राब्ता शुरू थिया आहिनि, काफ़ी लीग जा जेके मेंबर आहिनि जिन अॻु में बि परवेज़ इलाही जो साथ ॾिनो, छा उहे हिकु भेरो ॿीहर परवेज़ इलाही जो साथ ॾींदा या चौधरी शुजात वारे पासे वञी सघनि था. इन सां ई प्रोग्राम जो वक़्तु ॼाणी थो पोइ त पंहिंजे मेज़बान मेराज भी ॾींदा इजाज़त.